जइसने मांगहूं तइसने दिही शंकर भगवान। Oh no! बने बने पूजा करहूं, बड़ा अकन वरदान मिलही। देखे हैं, हमर का बाई के चाल ला। शंकर भगवान एकर धरे बांधे, एकरे ठेका लेके बइठे हे। Oh no! तरिया पार में, जेमे वहाँ जिसने मांगहूं तिसने दिही कहाथे। Oh no! अउ का संसार में इही सुंदर हे, एकर ले कतेक सुंदर हे, कतको बर खुश हो जाही। Oh no! का बताओं यार, ये मतलब का समझाओं, कइसे करूं, मोला समझ नहीं आय। जा भाई, जा, जा, ओ डहन दाई बाबू डहन जा। अई ते कहाँ जात हस ओ? मदद तो वैसन कोठा मछली बर तो जात हों, सरनी जे मछली हे। तोला का हो गे? आज तो सावन सम्मारी हे। ए, मछली लागत। सुन ना। काय? बने, बने, मांग, बने, मांग, कहीं कुछ मांग। Oh no! दोनों झन मिल के मांगबो, जा जल्दी तैयार हो। पीला वाला कपड़ा हे, तेला पहिनबे, बोल बम वाला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, पहिर, पहिर। ये हमर घर में काय होत हे? एक झन सावन सम्मारी ल नी जानत हे, मछली धरे जात हे। Oh shit! अउ कतको कन मछली ल खा घलोक डारे होही बिहना। Oh no! समझ नहीं आत हे कइसे होही। कहीं इकर मन के फैमिली प्लानिंग नहीं चलत होही, हैं? मोर बांटा हिस्सा लेने वाला कोई अउ नहीं आत होही। अरे, माँ बाप उसने नहीं कहेगा। नहीं, मन में आथे उसने। ले जा, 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 जा। सब्बो झन सिरपुर के पनीर चढ़ाथे ना शंकर भगवान ऊपर। Oh no! मैं दिल्ली ले मंगवा लेथों, शंकर भगवान अउ खुश हो जाही। हाँ। हेलो। हाँ। भाई, oh no! उहाँ ले ना एक बोतल पानी भर के भेजबे तो। काबर वो? शंकर भगवान ला चढ़ाहूं त ज्यादा खुश होही अउ मोला बहुत सारा वरदान दिही। अइसे कहा ले भेजवा दूं। हाँ, जल्दी भेजवाबे, हाँ? हाँ। हाँ। अच्छा, अब समझ आइस गा शंकर भगवान कइसे खुश होथे। ये दिल्ली ले पानी मंगाथे खुश करे बर। त महूं बम्बई ले मंगा लेथों ना, मोरो ममा के बेटा रथे। हेलो। हाँ दीदी, पाँव परत हों वो। हाँ, खुशी रह भाई, सुन ना। हाँ दीदी। एक लोटा पानी भेज दे भाई। काबर? शंकर जी म चघाना हे, खुश करना हे। हाँ, हाँ। जल्दी भेजबे, जल्दी। हाँ, ले भेज दो दीदी। हाँ, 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 ठीक हे, ठीक हे। अब कइसे खुश नहीं होगे भगवान। जय शंकर जी महाराज। अच्छा, अच्छा, ये मन दिल्ली बॉम्बे ले मंगा, मैं ह अमेरिका ले मंगाथों। भगवान ज्यादा खुश होही भोलेनाथ। जय भोलेनाथ। हेलो, हाँ, अमेरिका लगे हे भाई। अरे सुनो ना, एक लोटा पानी भेज दो का? हाँ, शंकर भगवान में चढ़ाए बर। हाँ, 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 हाँ। हाँ भाई, हाँ भाई, जल्दी भेज दो। Oh no! जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। हे भगवान, हमर माँ बाप ला, मोर बाई ला देख यार मैं ह। हैं? मोर बाई ह दिल्ली ले पानी मंगवात। Oh no! बता, ओला पता घलो हे, सिरपुर के पानी में प्रसन्न नहीं होय कहिके। हे भगवान, oh no! अब मोर दई ल देख, बम्बई ले पानी मंगवात हे, बता। अब ओकर ले गए बीते मुरुख, एक झन मुरुख मोर बाप हे ते ह। Oh shit! वो अब अमेरिका ले पानी मंगवात हे, बता। एक लोटा। हे भगवान, ये मन सब झन अच्छा मेहनत करतिस ते भगवान नहीं लागतिस ये मन ला। अइसने खुश हो जातिन ये मन ह। लेकिन इकर मन के मन ला कोन समझाए? लगथे मोला मैं बहुत बड़े पहुंच वाला का पैदा ले हूँ। Oh shit! मोर बाई देखत हस? आ तेरे साला टेटकी, वो टेटकी तुम मन देखो, मैं नहीं देखूं। हे शंकर भगवान, हे भोलेनाथ, हे प्रभु, इस बार मोर प्रार्थना सुन लेबे प्रभु। ये दे मैं छोटे से लिस्ट ला हूँ, ज्यादा बड़े नहीं हूँ प्रभु, इस बार तो सुनिच लेबे प्रभु। ये दे प्रभु, मैं अब ते पूरा करबे मोर बात ला जरूर, काबर मैं घेरी बेरी आथों तोर जगह, ते पूरा करबे नहीं करत। मैं लिस्ट बना के लाए हूँ, भुला जथों कहिके। ये दे, 2 किलो सोना हे, 5 किलो चांदी हे अउ 10 एकड़ के जमीन हवे अउ बड़े बड़े ओकर बिल्डिंग बने हे सबो झन के, त मोरो बना देते। अई हमर घर खेतारी साइकिल में जाथे, ओला गाड़ी ले बर पैसा कौड़ी दे देते अउ 5-10 लाख पैसा दे देते। हे शंकर भगवान, अतकी मोर प्रार्थना हे प्रभु, सुन लेबे प्रभु मोर बिनती। ये दे मोर लिस्ट में तोर कर छोड़ के जात हूँ, इस बार जल्दी पूरा करबे। जय भगवान। देखे मोर महतारी के ओकर ख्वाहिश ला, हैं? देखे, शंकर भगवान ओकर ठेका ले हे जी, हैं? ओकर बाद 10 किलो सोना, अतका कन वा, का का वा, साइकिल ल घलोक। वाह रे महतारी, क्योंकि यहाँ हल्दी, मिर्चा, कपड़ा, पेटीकोट, ब्लाउज, यहाँ। Oh no! भगवान सबके ठेका ले फंसा। यहाँ का चीज है यार? मुझे ना मॉडल बना दो, मॉडल। बड़ी बड़ी कार दे दो, बड़ी बड़ी। Oh no! और ना मेरे पे ज्यादा तो लिस्ट नहीं है, पर ना, मैं तो अच्छी हूँ। और ज्यादा कुछ नहीं, मेरा घर, सोफा, बार, बड़ा बड़ा चीज है, इसमें ज्यादा कुछ नहीं लिखा हुआ है, इतना ही है। और आप इसको ना स्वीकार करो और जल्दी से मेरे को दे देना, ठीक है? Oh no! एकर लिस्ट ल देख। यहाँ दे मॉडल, हीरोइन, कार, सोफा। Oh no! सबके ठेका लेथस जी, सबला देवाथस। हत रे मुरुख हो। का बताओं भगवान, बड़ा विचित्र। हे भगवान, वाह जी शंकर भगवान। जय शंकर भगवान, जय शंकर भगवान। मोला वो तरिया, बंधवा तरिया में देवा देबे। बड़े बड़े क्वालिटी के मछरी पालों, ओला बेच के मोर जिंदगी रहे करूँ। अउ मोर लइका मस्त नौकरी पाय, नी पढ़े त। जय शंकर भगवान, जय। इसने घलो करथे जी शंकर भगवान। बड़ा ढंग के मछरी पालहूँ कहाथे, तरिया ठेका देवाबे कहाथे। नहीं, अबे कुछ नी पढ़े हों, स्कूल नी गे हों, अउ मोला नौकरी देवाबे कहाथे। हैं? बाप रे, अतका कन पूरा करथे, अतका ठेका लेके रखे हे जी। आदमी ला कमाए के जरूरत नहीं। खैर, ये मुरुख मन हे, ये सब चीज ला भुला के, ये सब चीज ला छोड़ देबे भगवान। हे शंकर भगवान, मोर घर के मन ला पता नहीं हे, मोला मांगना का हे, त मैं आप ला विनती करके मांगत हूँ, मोला एक ठन बच्चा चाहिए। ए पुन्नी, अबे पुन्नी। का होइस? काहे चिल्लात हस? कुछ नहीं। तो कैसे पेट ला लुका? Oh no! दिखा, का होगे तोर पेट ला? हाँ। फिर बड़े चलो गए जी। नहीं जानो रे, नहीं जानो। लइका जैसे लागत हे। दे दे, दे दे, दे। Oh shit! काबू काला बाजी। ए! Oh shit! ये तोर पेट में धन मोर पेट में? त मोर मुंह काला होतिस धन तोर मुंह? Oh no! तो तुम घर वाला ना जी। वाह! मत बचा मेरे को, लला रे, मत बचा। सुन ना, सुन ना। मैं शंकर भगवान करा गे हूँ। Oh no! अउ मोला लइका चाहिए, ऐसे कह दे रे। Oh shit! अरे का कहूँ रे, अब मैं अब तोरे दाव मांगे रे, रे, एती कैसे आगे ते? सुन ना पुन्नी। Oh no! तोर ब्लूटूथ ला ऑन कर रहे हूँ मैं, ट्रांसफर कर दूँ, ता तोर कोती चल दी। Oh shit! Mobile. जा तो दाई ददा ल बताहूँ। हे भगवान, कैसे होगे? कैसे तहूँ नहीं समझे भगवान? ये ओकर कोती मांगे रहे हो, एती नहीं मांगे रहे हो। बड़ा नहीं, कैसे करो, समझ नहीं आता। Oh no! देखा तो इत भाई, दादा, दादा। सेवा, कैसे होगे रे? कैसे होगे बेटा? हैं? का? ये का है रे? कहीं बीमारी उधर का कहूँ चेक नहीं कर रखा। बीमारी सन दिखत हे। नहीं दिखत हे, कैसे दिखत तेला? अरे, करम छानी, मैं लोग नहीं पहचाना दूसरे। तो कैसे डॉक्टर ऊपर लेके ते इलाज डॉक्टर ऊपर चेक करवाबे। हंसी फज्जता होगे, अउ डॉक्टर का लेगबे, मुर्के डाउन का लगे। काय हे ते कैसे नहीं बता सकते बेटा, काय हे? मैं नहीं जाना दाई, शंकर भगवान ला पूछबे। ये कैसे गोठियाथे वो भगवान ला काला? मोला कोई समझ नहीं पड़त हो। का रोथस रे पल्लो क्या? बिकट पिरात। ये जगह बहुत मेरा चीज ओकर में हो जाती ते फत्तीस रे। पेट में है। तो काला देखाथस रे? ते कैसे करथस बेटा? काय गा? मैं कुछ नहीं वो, मैं दूसरे दुनिया में चल दे रहेंव दाई। आई? हाँ, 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 हाँ। अउ सुन ना दादा, हैं? ते कभू भगवान ला पूछे हस जी? ते बने हस धुन नी? पूछे हँव बेटा। अउ ते पूछे हस दाई? बने हस धुन नी भगवान कहिके? अउ ते पूछे हस? त वो ह जब बने रही तब तो तुमन ला कुछ अच्छा आशीर्वाद दिही। अउ तुमन ह काय दुनिया भर के लिस्ट देथो ओला वो, हैं? तुंहर मन के श्रद्धा अच्छा दूसरे दूसरे हे, त वो भगवान ह कहाँ सुनही? बात अइसे हे बाबू, हमन ह ना भगवान ला मांग मांग के तंग कर डारे। अउ भगवान हमन ला जो दे हे ना, ओकर हमन ह कोई वैल्यू नहीं समझन। हमन ला हाथ गोड़ दे हे भगवान, है ना, है ना? तो सुंदर ओमे कमातेन, खातेन, मेहनत करतेन, हाँ। है ना? अउ का हे, मेहनत करबो तभे तो हमन भगवान ला खुश रखबो। अउ भगवान ह खुश रही जब, वो जब अच्छा रही तब। सही बात। अउ सबले संसार में तो बड़े भगवान माँ बाप हे। अउ बाबूजी, अउ दाई, मोर तो शिव पार्वती तुही मन हरो, है ना? मोर सबले बड़े भगवान तो तुमन हरो। तुमन मोला बताए हो, ए भगवान हे बेटा, अइसे कहिके। तब मैं तुहर मन संग में जानथँव भगवान हे। अउ अतका कन लिस्ट थमा देबो, त अच्छा नहीं लगे। सही बात है, है ना? बिल्कुल सही बात है। अउ सुनो तो जी, मेहनत करो अउ फल की चिंता मत करो। सही कथस बेटा, तो बोलो, बोल।